हेलो दोस्ती हो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग आप मन ला सब झन ला। त आज मोर भाई किशन ह जात हे रायपुर। त ओकर सामान वामान पैक हो गए हवय। अब हमन जात हन जम्मे के जम्मे ओला छोड़े बर। गर्मी ठंडी के दिन है तो स्वेटर वेटर पहनात हवय। बाकी ओकर सामान मन पैक हो गए हे। राकेश अभी सूत के उठिस हे, स्वेटर पहन के सुतथे, ओहा गर्मी ठंडी झन लागे करके। देख सकत हव। अउ तरिया घलो इसने नहाता मैं, जात नहीं, गरम गरम। अरे पैरासूट वाला ये ले रहा था ना, ओकरे हम स्वेटर ला तीनों चारों पड़े हुए। हाँ। त आप मन ला बता, पूरा पैक वैक हो गए हमन के। बहुत दुख लागत हे भाई से जात हे ता। देख सकत हव, बैग वैग पैक हो गए हवय। देख सकत हव। बाय भाई हो, फिर मिलबो बहुत जल्दी, जल्दी आओ। किशन भाई तैयार हो गए हैं, बैग वैग पैक हो गए हैं। अब हमन निकलत हवन, एक ठा तेला मारबो, काय कथे तेला? अखरोट। अखरोट ला, तहन जाबो। Miss you, भाई। Miss you to all. मुँह कान छबक के तैयार, चोर डाकू कस, दोनों के दोनों। किशन अब खेदा बिदा लेत हवय घर अति ले, रोवत हे बेचारा, जाए के मन नहीं ओकर। ये तो पिंटू मन जात हे रे, आगू आगू। हमन पीछू हवय करके पीछू पीछू हवय, सपोर्टर। हाँ, देखा, धुंध पूरी तरह कोहरा ही कोहरा। ला, ला, ला। चला देखो, काम आ जात हे। मैंने ये रेस के जादू, जादू कस लागत हे, अभी के जादू, फोन के जादू कस लागत हे। अपडेटेड वर्जन है। अभी बहुत दूर है, बहुत लंबा सफर तय करना है। अब किसी के फट के हाथ में आ गए हैं, कार की जान बहुत ज्यादा है। हाथ में कोई मार दे, कुछ लगा के उखाड़ के सब भाई। इस साइड में अभी मोबाइल में नहीं दिखत हे आप मन ला, ठीक है, धुंध धुंध मन, लेकिन ना बहुत ज्यादा धुंध है, ठंड भी बहुत ज्यादा है, बहुत ज्यादा। शिमला, साक्षात हम शिमला पहुंच गए, कुछ लागत हे भाई। और गाड़ी की स्पीड है नहीं, नहीं, बस 60-70 के हुई, गिरबो तो हो। हाँ। उतर जाओ तो, गिरबो तो नहीं, तो चल, चल, आगे बताओ। हेलीकॉप्टर चला देती है। तो दोस्ती हो, हमन फाइनली पहुंच गए हवन स्टेशन मेरा। आप मन देख सकत हवा सक्ती स्टेशन। बहुत त ट्रेन ह नहीं, नहीं, हमन ला 2 घंटा में रुकवाए हवय, 2 घंटा ट्रेन ह लेट चलत हवय। आप मन देख सकत हवा, जम्मे जम्मे जगह हम वेट करत हवन। किशन भाई पूरा एमसी स्टैन मन कहाँ कहाँ थे? मत जाओ रे। आज खास मत कर। तो कल बैठ के खाएंगे। मेरी जान। मैं तुम, एक राहुल से एक बात पूछना चाहत हँव, राहुल राकेश भाई से। त राहुल भाई, तैं मोला कतका मिस करबे? मैं चल जात हँव तोर, मतलब तोला मोर बिना कइसे लगही, बता दे। हमन का मिस करबे? अब छोड़ के जात हस त। बता रे। हमन का मिस करबे? छोड़ के जात हस त यार। ए, देखा है, ऐसे, ऐसे एक औलाद है, जो अपन बाप ला साला सुनता नहीं करता। दोनों बाप बेटा का प्रेम ला देख सकत हो। ये बेटा होगा, ओकर पिताजी। देखा संगवारी हो, समझाओ यार, बाप के सम्मान करना चाहिए, जैसे भी होते हैं, बाप बाप होते हैं। तो का बताओं तुमन ला, मोर जाए के मन नहीं करत भाई छोड़ के। कुछ सजेशन दवा यार, समझ नहीं आत भाई। मुंह में तो मुस्कान है, बट ना दिल अंदर तो अच्छा पता नहीं यार। लेकिन काय करी, अब बाहर जाना है तब जाके घर में रोटी आने वाला फ्यूचर में एक साथ रहबो। फिर तो झाड़ झाड़ नहीं। एक बैग पकड़ के किशन तैयार ट्रेन चढ़े बर। जेला है भाई, रायपुर जाना है, मोर संपर्क कर सकत है, मैं बिल्कुल लेके जा सकत हूँ। मोर पास एक्स्ट्रा टिकट आवे। आओ जल्दी, जेला आना है। और भाई, वो एक चीज बताना चाहा मैं, अपन भारी खतरनाक मित्र मनीष। मनीष। देखत आप मन पूरा लोकल ट्रेन में कितना भीड़ हवय, तेला पूरा मार काट उड़ जात हवय, लेकिन उतना भी ज्यादा भीड़ नहीं है, आप मन आराम के साथ चढ़ सकत हवा। तब हमन के लास्ट बार अब किशन से हमन बातचीत करबो, फिर एकर बाद भाई चल दी हमन रायपुर। जहाँ से भाई जवइया कोई रोक सके नहीं। कोई नहीं रोक सके, लेकिन अब कैसे करी? लेकिन हम रोक देबो रो आके। तो हमन के ट्रेन वह दे आत हवय, आप मन देख सकत हवा। अब किशन भाई ये दे हवय, कहाँ हवय? पूरा मायूस हवय एकदम से, जाए वाए के मन नहीं कुछ लागत है, लेकिन जाए बर लगही। अभी जाही तो आने वाला दिन में एक साथ रहबो। ट्रेन आत हे हमन के। देख सकत हा भाई भाई में कितना प्यार है हमन के बीच में। जाए वाए के मन नहीं, लेकिन फिर कैसे करबो का देवा, देवा चला। मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय। देवा चला। टिकट नहीं तो, टिकट नहीं तो, क्या हो? ले चला, ठीक है ना?